तब पापा बम्बई में मजा आ रहा है। हाय, बम्बई फिल्म सिटी है, न मजा आवे के कौन सवाल है भाई। कहा है कि बिहार यूपी जो है राजनीति के गढ़ है, कहा है ना जी। अरे बम्बई तो सबके फेल कर दल के अबरी हो। हाँ? ता बिहार यूपी के कुछ समझल का है। ऐसा ऐसा राजनीति के पटकनिया मरल के कि बड़का बड़का खिलाड़ी चित्त ता राता राती काम होले एकदम बिल्कुल। हाँ एकदम, जैसे राते राते रोड बन के तैयार हो जाए वैसे राते हाँ। राते सरकार बन के तैयार हो गई ता है ना। विश्व स्तंभित। हाँ खबर छापलो है कि बनवा मुख्यमंत्री फलाना। हाँ। अब भोरे होते होते मुख्यमंत्री बन गए तुम ढिमकाना। हाँ। अब संझा होते होते फिर ढिमकाना हो गए तुम फलाना, फलाना हो गए तुम ढिमकाना। ना ना तो ओकरा में तो गड़बड़ केलकिन। हाँ हाँ जैसे मेन जड़ के पकड़ा नहीं, हाँ पकड़ना चाहिए था शरद पवार के। हाँ हाँ, अरे वो हम सोची तली सोचे की कौन बात है, शरद पवार आखिर मोदी जी। महाराष्ट्र के राजा रह हुए। हाँ। मोदी जी कहलखिन अमित शाह के। हाँ का कहलथिन? कहलथिन मोटा भाई तुम्हें जो है मार घट रहा है। अपन ने कैसे कहा है कि तोरा मार घटी था वो। कहा है ना जी कि मार घट रहा है। ठीक है कह रहा। हाँ उसी कहलथिन मोटा अमित शाह के मोदी जी हाँ का कहलथिन? मोटा भाई तुम्हें मार घट रहा है, तुम्हें खरीदना चाहिए था शरद पवार को, तुमने खरीद लिया उसके भतीजे को। ओ, ना ता चौक चौराहा पर एगो बड़ी जोर चर्चा चल रहा है सब चीज हाँ कि शरद पवार के ऑफर मिलने की आपको राष्ट्रपति बना दिया जाएगा। यही ऑफर मिल रहे हाँ हम सुनली चौक चौराहा पर बात हो रहा है। अच्छा। बोला ऐसे ही थोड़े भतीजा के मुख्यमंत्री बना दिल का है। वो अपने अच्छा। राष्ट्रपति बने के जो है तो कि सौदा कंप्लीट होले अमित शाह के साथ। तो यानी गड़बड़ाइली का मामला बा? अब ये मामला कहाँ से गड़बड़ हुआ ये तो आई चारों खाने चित्त कर दिया। हो सकता है कि मोदी जी न माने होंगे इस बात से। हो सकता है, माने कमिटमेंट करे के पहले मोदी जी से राय लिया नहीं गया होगा। हाँ तय ना गोस्वा रहलथिन है। हाँ, हाँ, बिल्कुल, इनका तो वही हाँ बात कहीं है। के तू सब करप्ट भ्रष्ट जितना है सबको ठक ले भाजपा में। हाँ। यही ला हम कमल खिलाए हैं। हाँ, हाँ, कि सही। सबके तू ठक ले आई यहाँ पर शुद्धि करते रही रे, शुद्धिकरण खोल ले यहाँ। हाँ हाँ तो कहा कि बैतरनी है, हाँ भाजपा ना हो गल बैतरनी हो गल, जितना पापात्मा है सब आवो और तार जाओ। तार जाओ, तारिये ना गेले जी अजीत पवार को जी तार गेले। हाँ बिल्कुल था। अब देखो कौची होली कि ओरा पर बहुत चार्ज हले, कितना हजार के घोटाला कैल के हल। हाँ भाई तो घोटाले घोटाला तो है ही खाली था। इधर बनना डिप्टी सीएम अच्छा और उधर क्लीन चिट हाथ में भाई। तो लंबा सौदा है तो ना हो। कहल की अरे चाचा कहला टेंशन ले रहला है, अब गरम होलथिन पवार जी ता हाँ। अजीत पवार कहल के कहल गरमा कहल रहल, अरे तेरी पाप काट गेले हल जी, धोवे गेली हल जी, ओहो। बीजेपी में गेली धो के चलैली। लेकिन पवार जी पलटा कितना भारी मरल थिन हो। पवार जी के का समझाऊ, पवार जी बड़का तेज हथिन अपने, पवार पावर रहे जी। सुनली ना कि जितना विधायक हैं हाँ सब के ले जा करके एक ठो कहाँ बंद कर दिए कि पते नहीं किसी को चल रहा। रूम में बंद करके चाबिया फेंक दलथिन दरिया में। अब वही समन चीज तो होवा हल, वहाँ मुखिया बने लगी हम देखली हल कि सब कैला खाल अच्छा नालंदा में हाँ। कि जितना वार्ड सदस्य हल सबके पकड़ पकड़ करके राजगीर होटल में रख ले हाल। आगे मैया कहने से उन्हें ना कोई हंस के। अच्छा कोई खरीद ना ले हैं। हाँ और वो हिसाब हो गया यहाँ महाराष्ट्र में हम देख रहे हैं जितना विधायक है सबके लेके चला गया। शरद पवार राजगीर घूमे गेले हल मेला का जी। ना ना शरद पवार न राजगीर गेलथिन हन। गेले हो तो बुधिया अइली कने से। ओ तो सुनलथिन हो। हाँ जरूर जरूर कोई मगहिया भेट गया होगा उनको। जरूर जरूर। तब बिहारी बुद्धि तो देवे में तेज न है। अब बुधिया दे दी साहु का। हाँ वो मगह से बुद्धि जो है तो के लिए आए। हाँ अरे कहना है। आ एकदम साहब के ऑफर दिए हैं वहाँ से। हाँ। माने वो जी फिप जारी किए हैं हाँ कि महीना दिन के लिए तेल साबुन तौलिया वगैरह वगैरह जो भी खर्चा का चीज है सब बटोर के रख वो ले सब बटोर के रख लीजिए ताकि होटल से निकालने का कोई दरकार ना है ना पड़े। सब व्यवस्था पहुंच जाएगा। हाँ जी देखते हैं फडणवीस कैसे जो है तो कि बहुमत सिद्ध कर देते हैं। हाँ और नतीजा देखो कि अब लगता है फडणवीस को इस्तीफा देना पड़ गया। लगता कुछ दिल के की लड़का है। हाँ हमका भोरे के चर्चा हो रहा है ना चौक पर कि फडणवीस सब का करथिन, हम कि फडणवीस सब करथिन कुछ ही। समझाइलू ना मगहिया ना भाषा कहानी में। कि हमू तो जाई टहले तो मिल जाथिन दू चार गो। हाँ तो मगहिया में समझा पूरा दे। समझा दे कि फडणवीस के कोई उपाय नजर ना आवो हमरा। हाँ तो ना ना सिद्ध कर देती बहुमत में कहाँ से सबके बंद कैले है तो सिद्ध कौन से कर देती? कहाँ से कर देती भाई, सही बात है। एकदम दिल की कि दुरुस्त कर दे। उत्तर प्रदेश अब का लालू प्रसाद का मुलायम सिंह यादव और अखिलेश यादव सबके चित करके रख दिए शरद पवार। शरद पवार राजनीति में। ता- अभी देखो अभी और राजनीति होती तो देखते हैं। हाँ, एकरा में तो अभी और राजनीति तो एने से कांड बांध चलेल की तने से अर्जुन कटल की तने से फिर कांड चुप थोड़े रहते जी, ना जी, फिर बांध चलते। हाँ चलेगा चलेगा। चल तो हमनी के कौची हो, हमनी के मजा लेवे के हो औ कह। हाँ हाँ, चल ठीक। लेकिन बड़ा आश्चर्य के बात ही हो, कौची? विधानसभा चुनाव होला इतना दिन हो गए, हाँ राष्ट्रपति शासन भी लगल, हाँ। मुख्यमंत्री भी बनल, हाँ। फिर मुख्यमंत्री इस्तीफा देलक, हाँ। और फिर मुख्यमंत्री कोई बनत आ फिर इस्तीफा दे कि तू देख ले। संविधान के ना मजाक बना के रख ले है मर्द। दूर छोड़ा ना, ओरा से कम मतलब है। हाँ, आनंद लेकिन खूब आ रहा है। आनंद आनंद उठावा, आनंद उठावे के काम है हाँ। कि ना? हमनी के राजनीति के का मतलब है, हमनी के आनंद उठावे के काम है। आनंद उठावल करा और रखा यो हाथ दुखा रहलो है, बड़ी जोर से धैले यो। जय सिया राम, हाँ जय मगध, जय बिहार, जय हाँ, हिंदुस्तान। भक्ति बॉय के सब दर्शक के हाँ हमरा तरफ से सादर अभिनंदन। हाँ। और ई वीडियो के जरा सा लाइक कर दे हुआ, शेयर कर दे हुआ। अजय सब्सक्राइबर बढ़ाऊ जी, बड़ी हाँ। काम है, चलिए ओकरा पहुंचाऊ 10,000। हाँ, सब्सक्राइब कर दे सबके। चला, शुभ रात्रि। हाँ।